हरि हरि गोविंद बोलहू तब बोल। बोलहू तब बनही, नहीं कीर्तन वाला कोटा ही ठा डारहूं का तुमन। कैसे? मिलजुल के श्रोता भक्त ज्ञान निधि, सब कोई मिल के पुकार लगाबो तो भगवान आही, अउ हम एके झिन चिचिया के मर जाबो, फेर भगवान ला नी पान। अउ उसने रहे रहती त फिंगेश्वरी नी चिचियात रहतेन जी, इहाँ काय करे बर आ रहतेन। त सब ला पुकार लगाना जरूरी हे। अउ ओकरे बर तो तन मिले हे गा, काबर मिले हे मनखे तन? तुलसीदास जी लिख दिस साहब, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर, भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन मिले हे ना। अउ ये तन ला पाके ते कहूँ भगवान के भजन नी करे, त समझ जा जीवन बेकार हे। त जीवन ला सार्थक करना हे, त सब ला भगवान के भजन करे लागी। अउ आज देख ले, जगह जगह भागवत होथे, तेला कोन मन करत हे? मनसेच मन। रामायण मनसेच मन, कीर्तन मनसेच मन, यज्ञ मनसेच मन। धुन कन्हो गाँव बइला भइसा मन करथे, ए साल हमर रामायण करवाबो कि कथे? नी कहा, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। अब ये तन ला पाके ते कहूँ भगवान के भजन करत हा, त समझ जा जीवन बेकार हो। अरे ये जीव दुनिया में जब आथे, त किरिया खा के आथे ये जीव हा। माता गर्भ भीतरी रहे रथे ना, अब्बड़ दुख पाथे वो। अन घिटी कंधिया, उहाँ थोरे हाइलोजन फाइलोजन लगा हे, घिटी कंधिया, अन एक कनिक अभी अंधियार हो जाथे त आदमी मन टार्च बारे ल धर लेथे। एक कनिक अंधियार ला हमन नी सह सकन। ये जीव 9 महीना तक घिटी के अंधियार में रथे, न कहाँ तो जाल सके, न कहीं करे ल सके। तेमे एक कनिक कइसे हालत डोलत रथे ना, तेला ओकर महतारी कहत रही, "आई, ये लइका खेलत हे, उहाँ प्लेग्राउंड हे, तेमे लइका खेलही।" ओ, एक कनिक जगह नी रहे ना, दुख ज्यादा पाथे, त भगवान कर जाके निवेदन करथे, "मालिक, अन मोला इहाँ निकाल ना गा, मोला इहाँ निकाल।" अब इहाँ निकल के काय करबे रे? कथे, "त तोर भजन ल करबो मालिक।" सबके सब किरिया खान, गरुड़ पुराण बतात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये तन ल पाके ते कहूँ भगवान के भजन करे, त समझ के जीवन बेकार। त जीवन ल सार्थक करना हे, तो सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम। तब कथा माना नहीं, तब। हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। ओ हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। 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 हरे रामा रामा राम, हरे जय हो। राम। हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अरे माता पार्वती देखत रहा का, भगवान भोलेनाथ आँखी काला मुंद के बैठ दी। पार्वती कथे, "आई, हम काकर संग गोठिया?" अउ हाबे दुए दुआ गा, न सास, न ससुर, न ननद, न डेरसा, अउ हाबे बइला बघवा उसा, त उकर मन सन कैसे गोठ, बघवा सन ते कैसे गोठ? हाँ, कहीं समझ में आही? हाँ? ओकर सन ते कहीं गोठिया, वो हाथ वाला हे। अउ एक झिन, ओकर कर ते कहीं गोठिया, वो ऊंच कही बस। हाँ, अउ सांप ह सो भैंसो, अउ कोकलेन ह गोठियाबे नहीं करे। कोकलेन, बिछी, उहिल तो देख के कोकलेन बनाए। तेमे आजकल के वैज्ञानिक मन टेस्ट मारत रथे नी, मनखे मन बनाए हे ते कोकलेन, भियल को कमथे, अउ भगवान बनाए हे ते कोकलेन, मनखे को कमथे। जेला कहूँ बिछी मार दी त समझ जा वो भोलेनाथ के भक्ति नहीं करे। प्रेम से बोल शंकर भगवान जय। अब आजकल तो भोलेनाथ के भक्ति एकदम बढ़ गे हे गा। आओ, वो प्रदीप मिश्रा टीवी में चलत हे एक, अभी का ओकर भक्ति कतका बढ़ गे। जे मंदिर में आघू एक झिन नी जाए, तिहाँ आज 50 झिन के भीड़ पाबे ते। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। एक लोटा जल, समस्या का हल, अइसे कहा जात, ओतका दिन ले नी रहिसे का कथ। आओ, ये सब बात अभी ये दे किशनपुर में निकल गे। ये दे कथ हुई करा। सुकुरदुम हो जात। अब किशनपुर में निकल गे, नरिहर के मारे जगह नहीं धरत रहिस। नरिहर के मारे जगह नहीं धरे, वो टेम्पो टेम्पो में धर धर के नरिहर ला बेचे ल जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अतका नरिहर, अभी ये मुनगा सेर में घलोक निकल गे रहिसे। अरे तुहरा तीर के बात हे, अरे प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। तब भक्ति अतका बढ़ गे, तब ओकर पूजा पाठ होथे, काबर मनोकामना ल पूर्ण करथे ना शिव जी, हर मनोकामना ल पूर्ण करथे। जो इच्छा करिहै मन माही, हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। अउ हर मनोकामना ल पूजा करत तेकर सेती ओका, अरे हर मनोकामना ल पूर्ण करथे, तेकरे सेती ओकर भक्ति बढ़ गे। प्रेम से बोल शंकर भगवान की। अरे जवान छोकरा बोल बम जाथे, जवान छोकरी सावन सोमवारी उपास रथे, अउ वरदान मांगत हे, वरदान ल सफल करत भगवान भोलेनाथ। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बोल बम वाला मन जा रथे, एक से एक नारा लगात रथे, बोल बम, बोल बम, ए हो, काय हो, भोले बम, जय हो कहा। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कदे कर करिया हे डोकरा। अरे उसने में घुसिया गे हे वो शिव जी, वो बोल बम वाला मन बर। अरे गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कदे कर करिया हे। भोलेनाथ पिए हे जहर, उही म ओकर टोंटा ह बने हे भाई नीला। अउ ओकर शरीर तो एकदम गोरा गा, कपूर के समान गोरा। कर्पूर गौरम, कपूर के समान गोरा, ओकर असन गोरा पुरुष नहीं हे ना। तेमे एक से एक नारा लगात रथे। हाँ, जवान छोकरा मन बोल बम जात हे, जवान छोकरी सावन सोमवारी उपास रथे। अउ सावन सोमवारी उपास रही, भोलेनाथ के मंदिर में चल देथे, अउ एक ठिन वरदान मांगथे, ए भोलेनाथ, ए भोलेनाथ कर चल देथे जवान। अब जवान छोकरी बाल बच्चा थोरे मांगही हो। अरे पति देवता के वरदान मांगथे, पति देवता। ए भोलेनाथ, देखे रबे, दरभा मंदहा पति झन देबे, दे दनादन दो दो भका भक वाला नहीं होना कहा। त कइसे फटफटी वाला कहा। तुमन भले झन बताओ, मैं बतात हंव। अब जवान छोकरी का वरदान मांगही? पति देवता के वरदान मांगही। अब ये दहा कच्चा चड्डा फोरक पड़त ले रेंगथे बोल बम वाला, त का फोकट बारे? वहू मन वरदान मांगथे, वहू मन चल देथे भोलेनाथ करा, मन कहा, ए भोलेनाथ, देखे रबे, आओ, जे प्रकार से ते पार्वती ल पागे, उसने हमरो मन बर मैडम खोज देबे का। मैडम, अपन भले पढ़े लिखे झन रहा, अइसे बैग वाली या मोबाइल फोन वाली। अब देवइया तैयार हे त मंगइया ल का हे गा? तब अरे जो इच्छा, जो इच्छा करिहहि मन माही, करिहहि मन माही, सिया राम। जो इच्छा, जो इच्छा करिहहि मन माही, करिहहि मन माही, सिया राम। हरि प्रसाद प्रभु प्रसाद कछु दुर्लभ नाही, कछु दुर्लभ नाही, सिया राम। हरि प्रसाद प्रभु प्रसाद कछु दुर्लभ नाही, कछु दुर्लभ नाही, सिया राम। आना हे अकेला जग म जाना हे अकेला, आना हे अकेला जग म जाना हे अकेला। ये दुनिया के मोह माया म अब्बड़ हे झमेला रे, कुछ बोल बानी बोल रे भैया, कुछ बोल बानी बोल रे भैया, कुछ बोल बानी बोल रे भैया, कुछ बोल बानी बोल रे गा। आना हे अकेला जग में जाना हे अकेला, आना हे अकेला जग में जाना हे अकेला। ये दुनिया के मोह माया में अब्बड़ हे झमेला रे, कुछ बोली बानी बोल दे भैया, कुछ बोली बानी बोल दे गा, कुछ बोली बानी बोल दे भैया, कुछ बोली बानी बोल दे गा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। राम देवी देवताओं की जय हो। हाँ, जयकारा जोरदार नहीं होत हे। वो इच्छा सार हे ना, राम नाम सार हे, दुनिया सार हे, और जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। त बेड़ा पार लगाना हे, जयकारा ल बोले लाग। कई झिन मन तो जय कहे बर सोच, जय। मान ले, ओकर घर वाला के नाम होगे जय। हमला नाम लेत नहीं बने दई, हमर घर वाला के नाम हे जय। नित पूरा ससुर के नाम होगे जय। नित अउ कई ठिन नत्ता, जेकर नाम ला लेत नहीं बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हों ना, का होई, तीन झिन मईलोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा, पेरा। अब पेरा डोहारे ल गे रही, ते मन काकर काकर घर वाली हे? उदे, जती अउ जनक, ये तीनों झिन के घर वाले मन पेरा डोहारे ल गे रहय। उ तनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदे घर वाली देख डारिस गा। अब जइसे उदे घर वाली देखे का कहत, "अई, उदे, उदे," उदे घर वाली। ओकर बगल में जती घर वाली, ओ किलिबली होत हे, "का जती भाई, का जती, का जती, का जती," का जती घर वाली। सबले छेव में जनक के घर वाली बोझा पेरा ल पटक दिस, अब गुर्री बना रहिते साफी मुसवा ल अइसे थपक के धर डारिस। अब थपक के धरे त जनक के घर वाली का कहत, "ए भागत रहिस तेला मैं धर डारेंव या थपक के, ए भागत रहिस तेला मैं धर डारेंव थपक के।" त ए नानमुन थोरे हे या, ए नानमुन नहीं हे, त आहत जनक हे बही, आहत जनक, आहत जनक के घर वाली देख। तीनों झिन मन सकलई, ओ कहत ते कइसे तोर घर वाला के नाम ला ले दे, ओ कहत ते कइसे तोर घर वाला के नाम ला ले दे। उदे घर वाली कथे, "उ तनी जात रहिस तेला हम केहेन, उदे कहिके, हम हमर घर वाला के नाम धर के थोरे बलान।" जती घर वाली कथे, "हमू हा का न का के पूछे, का जती की।" जनक के घर वाली कथे, "हम थपक के धरेन तेला बताएन, नानमुन नहीं हे, आहत जनक।" तीनों झिन ला कोई किसम के दोष नहीं लगिस, कोई किसम के डांड बोड़ी नहीं लागिस। भोरहा में अपन घर वाला के नाम ले डारिस त। हम तो इहाँ भगवत कथा में बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन। अब इहाँ भगवान के भजन कीर्तन करे घनी कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष होही, ओकर निवारण हो जाही। तो ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम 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 गाइए गाइए। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। भगवान भोलेनाथ आंखी काला मूंद के बइठे रहिस। माता पार्वती तब ले ओला छोड़ के नइ गिस ना, बिहाव होगे, लेवा के लान डारे हे, आंखी काला मूंद के बइठ दिस। आने मन रतिस ते मन नइ रुकतिस ना, नइ ते लेवा के लान अउ 2 दिन बाद झन गोठिया। हो रही, नइ रहा। त ओ मइके चल दिही, ओ मइके में चल दिही, ते मन कही, "आई बेटी, तोर तो हमन बिहाव कर दे, हमन कुकुर अन। हम मुंह डारे रह, भूकेन भूके दाई।" अरे जब ले लेवा के लेगे, आंखी काला मूंद के बइठ दे, अइसे कहि देतिस। हाँ, दूसरा ल बना लेतिस, एर्री माखुर फोसको तोर असन कतको कर, दूसरा ल बना लेतिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। लेकिन माता पार्वती के नाम फोकट में अमर नइ हे ना, काबर त्याग करे हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। न कोनो पति उसने त्याग करे सके, न कोनो पत्नी। यानी 10 साल तक के भगवान भोलेनाथ आंखी काला मूंद के बइठे रहिस। 10 साल के बाद आंखी ल उघार के देखिस गा भोलेनाथ, त धर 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 आंख से आंसू बरसत रहा। माता पार्वती रोवत हे। अब माता राम एक कनिक रोथे तहन पला ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। ही ही अइसे किही तहन पला ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। अब आंसू निकलथे ते कदे डहर जाथे दई हो? आंसू निकलथे त कति जाथे कथ? अरकट्टा सुखरी डबरी में चल देथे। अरे मुंह म आथे ना? हाँ, त मुंह म आथे त कोन कोन मन चीखे हो कथो वो? कइसने रथे कथो स्वाद में? अरे त ते तोर शरीर के बारे में नइ जानबे, दूसर के दुख ला काला जानबे। अब ई मन चुप कराए जा रथे, कन्हो रोवत रथे तेला। कइसे करबे बेटी? दुख अउ सुख लगे रथे रे कथिया। ओला कइसे लागत तेला वो जानही बिचारी। दू किसम के आंसू, कइसे कइसे आंसू? एक ठिन सुख के आंसू अउ एक ठिन दुख के आंसू। अउ स्वाद में कइसे हे, हम हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा अउ दुख के आंसू नुनछुर। अउ दूसर के आंसू थोरे चाटबे जी, हम हमर आंसू चाटे तेला बतात हन। अउ ठंडा अउ गरम घलोक होथे ना, सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। धर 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 आंख से आंसू बरसत हे। माता पार्वती मैया रोवत हे, भगवान भोलेनाथ आंखी ल उघार के देखिस गा, आंख से आंसू बरसत हे। पानी रे पानी, पानी बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आंखी ले बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आंखी ले बरसे पानी। नदिया नरवा छलकत हे। धरती श्रृंगार करत हे। नदिया नरवा छलकत हे। धरती श्रृंगार करत हे। तोरे हाथ में सबके जिनगानी। दाई तोरे आंखी ले बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आंखी ले बरसे पानी। माता पार्वती रोवत हे। अब माता पार्वती रोवत रहिस तेला देख डारिस गा भगवान भोलेनाथ। 10 साल के बाद आंखी ल उघार के देखिस। भोलेनाथ कथे, "काबर ते रोवत हस पार्वती, काबर नइ रोबे? अरे ते जब ले बिहाव होके आय, तब ले आंखी काला मूंद के बइठे, अउ हमर कर कहीं च नहीं, हम कहाँ जातेन दई? ते त रात दिन आंखी काला मूंद के बइठे हा, न तोला घाम लागे, न पियास लागे, न कहीं चीज हा तोला नइ देना। हम पानी बरसात में हम ए खोर्रा ल ओ खोर्रा, ओ खोर्रा ल ओ खोर्रा में जात रहा, ऊंचो हमला चाहा बनात नइ बने।" का बात? चूहे। आ चूहत रही तिहां काला चाहा बनाबे। एकाध ठिन घर द्वार ला नी बना दे रहतेंव गा कम से कम। आँखी काला मूंद के बइठ दे हा। ते हमर से प्रेम नी करस भोलेनाथ के। भोलेनाथ कथे, मैं तोर से प्रेम नी करहूँ, तोर से अतका प्रेम करथों, यानी बताए नी जा सके कतका प्रेम। अउ उंकर तो यानी जनम जन्मांतर के साथी। इसने एखरे तिखरी मन बर गाना गात रथे आदमी मन, पिक्चर मन, सातों जनम, एक जनम ला पहिली निभा, ओकर बाद सातों जनम ला निभाबे। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। एक जनम में तो भई गे आदमी हा, हनी, असकटा जात हे, त सात जनम ला रहे सक, एक जनम ला नी पुरोय सकत जी आदमी। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। त ओकर बर गाना बनाए उसने, सातों जनम में तेरा, अइसे हाथ ले। एक जनम ला पहिली निभा, ओकर बाद सात जनम ला निभाबे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। हाँ, एक जनम ह नी टिका, एक जनम के बाद तो धुरिहा के बात हे। अरे महीना भर नी टिकत हे जी कई झिन मन के। अब मन पसंद के बिहाव करत हे ते हा। पहिली जमाना में छोकरा छोकरी एक दूसरा नी देखे रहा। अउ वो मन बिहाव होय, त उंकर बिहाव बुढ़त काल ले चले। आजकाल के मन छोकरा छोकरी मन पहिली देखे रथे। अनी सियान मन आघू देख के जाय, अनी पहिली के मन कहि दे तोर बर उहाँ बिहाव। अउ छोकरी देख डारे बिहाव करबे के। हाँ पिताजी का। आघू के मन माता पिता के आज्ञाकारी रहा। आजकाल के मन मानथे बात ला। सियान मन कहूँ कहि दी, अरे तोर बर वहाँ कस्तूरपुर में छोकरी देखे, बिहाव कर लेबे। वाह, तुहर मन के बिहाव करेंगे क्या? हम अपन मन से करेंगे, कहाथे छोकरा। हाँ, पहिली जमाना में सियान मन छोकरी देखे ल जाय, आज के जमाना में जवान मन जाथे, छोकरा छोकरा छोकरी देखे ल चल देथे। अउ छोकरी देखे बर छोकरा छोकरा जाथे, त छोकरी ओकरे मन के हिसाब से पहिन ओढ़ के निकलथे, जींस टी शर्ट पहिन के निकलथे, अनी तहन चाहा धर के निकलथे, खुश हो जाथे छोकरा मन, वाह, जोरदार हे। हाँ, मरबे। वो धान अउ बदौर ल नी चिन्ह सके, तेकर संग बिहाव करके काय करबे? प्रेम से बोल शंकर भगवान। जय। सियान मन ला धर के जाबे, त उन मन सब चीज ला परखथे, यानी गोड़ हाथ ला देखथे, यानी कइसे हावे, बने दमदम ले माढ़त हो, खड़ऊ गोड़ के त नइ हे, अइसे कहिके देखथे, यानी अउ सब चीज ला ओरखी, रेंगत हे कइसे, यानी कानी लंगड़ी त नइ हे, हाँ, अइसे देखने वाली त नइ हे। ये सब चीज ल कई झिन मन ये डहा ला देखत हे, कहात हे, वो तोर संग गोठियात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये सब चीज ला परखथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। माता पार्वती कहे लगे, देख, मन पसंद के बिहाव होथे, ते मन नी टिकत हे। हाँ? कतको मन पसंद के बिहाव हो जात हे, ते मन नी चलत हे जी। अउ आघू जमाना में सियान मन नी देखे रहा, ते ह चले। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। काबर माता पिता का आशीर्वाद रहा ना, अब माता पिता का आशीर्वाद नहीं हे, छोकरा छोकरी भाग जाथे, वहाँ मंदिर मन में चल देथे। पिक्चर में मोर कोती ल देखो नहीं, पिक्चर में वहाँ आओ, मंदिर में चल देथे, मंदिर में छोकरा अउ छोकरी, अब मंदिर में चल दिही, मंदिर में जाके, यानी बड़े जान के त्रिशूल रहे रथे, तेमे चक ले से अंगठा ल काट देथे छोकरा। चक ले से अंगठा ल काट दिही, अउ अंगठा ल काट के छोकरी के मांग ला भरत हे, खून भरी मांग, मांग भरो सजना, अइसे। चक ले अंगठा ल अइसे काट के वो छोकरी के मांग, ए डहा ला देखना वो, मोर कोती ल देख, ध्यान किधर है, हीरो इधर है कहात हे। ए डहा ला देखहू त कथा समझ में आही भाई। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। चक ले अइसे अंगठा ल काट के छोकरी के मांग ला भरथे, अउ छोकरी के मांग ला भरथे ना, त छोकरी काय करथे, ओला पिराथे, एकर अंगठा कटा हे त। हव, छोकरा अंगठा ल काटे, फेर पिरात कोन ला हे? वो छोकरी ला। ऐसा क्यों करते हो जी, ऐसा क्यों काट दिए दादा? ओकर लहू ल नी देखे सकत हो। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। अतका मया रहे रथ गा। हव। त छोकरा काय कथे, अरे तेरे लिए अंगठा क्या चीज है, तेरे लिए तो मैं अपना गला भी कटा सकता हूँ, कहा। दई ददा के नाक ला कटवा दे, सब काला कटवाबे रे दोखा। यानी तेरे लिए अंगठा क्या चीज है, तेरे लिए मैं तो अपना गला कटवा सकता हूँ, क्योंकि तुम मेरी जान हो, कहा। तुम मेरी जान हो। छोकरी कथे, तुम मेरे वर हो, कहा। ये कहाथे जान, वो कहाथे वर, ये कहाथे जान, वो कहाथे वर, जान, वर, जान। दुनों मिला के का होइस? जानवर ताय। अरे माता पिता दू बीघा चौर टिकबो कहात रही। अरे उनकर इज्जत ला खाक में मिला दिस लड़ेरवा करके, जानवर कहात। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। माता पार्वती कहे लगे, आप मन हमर से प्रेम नहीं करो महाराज। भोलेनाथ कथे, मैं तोर से प्रेम नहीं करहूँ वो, मैं तोर से अतका प्रेम करथों, बताए नहीं जा सके कतका प्रेम। तब प्रेम करथा त एकाठिन खोली वोली नहीं बना रहते सो। हम एक आध ठिन खोली वोली बना दे रहते, तोला का हे, रात दिन ते आँखी काला मुंद के बइठे रहिथस, तोला कहीं चीज ह नी जियाने, न घाम लागे, न प्यास लागे, न पानी बरसात, तोला कहीं पता नी चली, आँखी काला मुंदे रहिथस ता। अउ हम ए खोरा ओ खोरा जात रहिथन, एक आध ठिन खोली बना दे कि माता पार्वती कहे लग गे गा। अब माता पार्वती किहिस, भोलेनाथ कथे, पार्वती, घर दुवार के चक्कर में झन रहे रह। काबर? गृह कारज नाना जंजाला, घर दुवार के चक्कर में झन रहे रह। ये बड़ा जंजाला हे, जंजाल तक नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक घाव कहूँ बना देबे, 12 महीना ओकर बाद बिरला व्हाइट लाने लाग जाही। त वो घर दुवार के चक्कर ल छोड़। माता पार्वती ल समझाइस, लेकिन माता पार्वती नहीं मानिस। यानी दई मन अब्बड़ जिद्दी किसम के होथे। ए दहा ला देखो न वो, ए दहा ला देखो तब तो कथा समझ। चलो एक बार ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 कई झिन मन फेर टांगथे, त हम फेर कोचक देथे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का कथे। अब दई मन के त आदत हे गा, कांचो भजन कीर्तन में जाथे, इहाँ अइसे कर दे रथे, अइसे। यानी भजस नहीं फलान, का करबा दुख होई, गोड़ हाथ पिरात। अइसे कर दे रथे, नहीं जादा होथे त अंगरी ल अइसे फंसा देथे। अब अंगरी ल फंसा कहूँ दी, ए पार ते भैंसा ल फांद डार नी तीरा ददा वो। त उसने बुता नहीं करना हे ना, कतका प्रयास हे, अतका बड़ा आयोजन होथे, तेला आयोजन करता मन जानही। हमन कलाकार मन ला का हे, 1 घंटा बोलो चलते बा। यानी अब ए मन कतका प्रयास करे, इही मन जान सकथे ना। अब अतका बड़ा आयोजन होगे, अब ओकर लाभ ला ते नहीं ले सके त का काम के कर। तो सब ला भगवान के भजन करना हे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 प्रेम से बोल गोविंद गोपाल भगवान की जय हो। सीताराम भगवान की जय हो। माता पार्वती जिद कर दिस, तोला कहीं ले ल कहा भा, एक ठिन घर बस ला बना ल कहा। भगवान भोलेनाथ कथे, त कहाँ के मिस्त्री ल बलाओं, कहाँ के मिस्त्री बलाओं? माता पार्वती कहे लगे, देवलोक के मिस्त्री बला के। त देवलोक के मिस्त्री आगे। कोन? अरे हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, तुरंत चले आओ। तुरंत चले आओ सिया रामा। हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, तुम तुरंत चले आओ। तुरंत चले आओ सिया रामा। आकर तुरंत, आकर तुरंत एक महल बना दो। महल बना दो सिया रामा। आकर तुरंत, आकर तुरंत एक महल बना दो। महल बना दो सिया रामा। सुनो संगी सुनो भाई सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिंदगानी। बड़ा निक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो। राम सिया गा लो भैया ना, महतारी मोर। राम सिया गा लो भैया ना। सुनो संगी सुनो भाई सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा निक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो। राम सिया गा लो भैया ना। महतारी मोर। राम सिया गा लो भैया ना। सुनो संगी सुनो भाई सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा निक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो। राम सिया गा लो भैया ना। महतारी मोर। राम सिया गा लो भैया ना। प्रेम से से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। माता पार्वती जिद कर दिस त देवलोक के मिस्त्री बलाइस गा। त देवलोक ले कोन पहुंचे हे? विश्वकर्मा महाराज। आके भगवान भोलेनाथ ला प्रणाम करे लगे, प्रणाम महादेव। तोर दाई कर जा, पार्वती मैया कर भेजवा दिस। पार्वती कर जाके निवेदन करे लगे, पांव परत, हाँ, खुशी रहा। कइसे याद करे हस माता? त घर बनाना हे विश्वकर्मा के। विश्वकर्मा चालू कर दिस, त काय के घर बनाओं? ईंटा के बनाओं धुन पथरा के, वो चालू कर दिस गा। अउ उसने किहिस हे, माता पार्वती कथे ईंटा पथरा घर नहीं बनाना हे, त कइसे? नींव से लेकर गुंबज तक सोने सोन के घर बना दे। नींव से गुंबज तक सोने सोन के घर। विश्वकर्मा महाराज अइसे करिस गा, अउ अइसे करिस हे, त तो बिल्डिंग बन के तैयार। देवता मन अइसे करथे, तहने जगह ले अइसे फोकस निकलथे, फोकस। मोरो निकलथे। फेर मोर हा अभी पानी झड़ी करे रहिते दारी ल फ्यूज बता। हाँ, अइसे अइसे करथे ना देवता मन, तहने जगह ले अइसे फोकस निकल। टीवी में, अउ संवत ला कोन देखे? अउ संवत ला देख डारही तेकर बैठी, वो सीधा वो डहर चल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन अइसे करथे, तहने करा ले अइसे फोकस निकलथे। विश्वकर्मा महाराज अइसे करिस गा, त तो बिल्डिंग बन के तैयार हो गे। एक ठिन खोली बनिस। माता पार्वती कथे, एके ठिन खोली नी फबाथे। लोग लइका मन आ जाही, ते मन कहाँ रही? ओकर बर अउ बना, ओ पार अउ बना दिस। सगा सोदर बर अउ, अउ बना दिस गा बैठक। अइसे करत करत माता पार्वती कहे लगे, अतका बड़ कैलाश में एके ठिन घर नी फबाथे, एक काम कर, पूरा बस्ती बना दे। त तो सोने सोन के पूरा बस्ती बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बस्ती बनिस हे, त तो विश्वकर्मा महाराज बना के चलते बनिस गा। माता पार्वती अन देखन लग गे भगवान भोलेनाथ कर गी। भोलेनाथ कथे, जा ना, तोर घर द्वार तो बन गे, टीन करही धर अउ जा। अइसे किहिस गा। माता पार्वती कथे, तहू हा निच्चट अस महाराज। अब अतका बड़ घर द्वार बन गे, त ओकर उद्घाटन करे लागही नी। जा न एको झिन पंडित वंडित ला बला के। त कोन पंडित ला बलाइस हे? अरे लंकापति रावण, लंकापति रावण, पहुंचा ना लागे राम, पहुंचा ना लागे सिया राम। लंकापति रावण, लंकापति रावण, पहुंचा ना लागे राम, पहुंचा ना लागे सिया राम। लगाओ हरि चरण में ध्यान रे, बात कहना तू मान रे। लगाओ हरि चरण में ध्यान रे, बात कहना तू मान रे। लगाओ प्रभु चरण में ध्यान रे, बात कहना तू मान रे। लगाओ हरि चरण में ध्यान रे, बात कहना तू मान रे। ये है जीवन का जी सार, ये है जीवन का जी सार, बंदगी को, बंदगी को तो मान रे। ये है जीवन का जी सार, ये है जीवन का जी सार, बंदगी को तू मान रे। लगाओ हरि चरण में ध्यान रे, बात कहना तू मान रे। लगाओ हरि चरण में ध्यान रे, बात कहना तू मान रे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान विश्वकर्मा बना के चल दे हे। माता पार्वती कहे लगे, जा एको झिन पंडित ला बला के। अब पंडित ला बला किही त कोन पंडित ला बला रिहिस हे? भगवान भोलेनाथ, लंकापति रावण। अरे रावण कर फोन लगा दिस। अरे रावण, जल्दी घर उद्घाटन के नेवता मा कथा पढ़बे की। अब कथा पढ़े ल पहुंच गे गा लंकापति रावण। एको कनिक ज्ञानी नहीं, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रावण। बरस घसत घसत चार वेद के मंत्र ला पढ़ दिस। अतका ज्ञानी, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रावण कथा पढ़े लगिस भगवान भोलेनाथ का। पहिली चले रावण हा अलकरहा नहीं रिहिस गा, बने आचरण के रिहिस, वहू हीरो रिहिस जी। रावण तक बढ़िया आचरण के रिहिस हे, बाद में बिगड़िस। कब बिगड़िस हे? ई घर द्वार के उद्घाटन में गिस तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा पढ़े ल गिस, अब कथा पढ़े ल गिस ना, त कथा वथा ल पढ़ दिस, मंत्र ल पढ़ के पीला चावल फूल धरा दिस गा भगवान भोलेनाथ ला। भोलेनाथ कथे, कइसे? बाम्हन दक्षिणा, बाम्हन दक्षिणा। भोलेनाथ कथे, मैं 251 रुपया, ए दहा ला देखो, काय हो? का बात हे कथों दा? अरे ज्यादा झन गोठियाव दई हो, माता भगवान के दरबार में हो तो भगवान के यानी समर्पण भाव से ही पुकार ला सुनथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए जगह अपन आप ला सौंप दो ना। हाँ, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। के दिन के रामायण? त्रिदिवसीय हे ना? हाँ, 3 दिन के रामायण। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त 3 दिन बर अपन आप ला भगवान के ऊपर सौंप दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब एक जीवन के उद्धार हे। मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर, अब तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। समर्पण भाव से पुकार लगाबे, उही पुकार ल सुनथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। यानी कथा वथा पढ़िस हे, अब कथा पढ़ के भगवान भोलेनाथ ला, यानी पीला चावल फूल धरा दिस गा। भोलेनाथ कथे, कइसे? बाम्हन दक्षिणा की, बाम्हन दक्षिणा। भोलेनाथ कथे, मैं 251 रुपये वाला नइ हों, ते तोर मन के मांग ले कि। अउ तोर मन के मांग किहिस त रावण काला मांग लिस? ओ जतका बेर ले गे रहा, ततका बेर ले ओकर नजर हा ओ बिल्डिंगे मन ऊपर रहे रहा गा। रावण कथे, मोर मन के दुहूं कहथस महाराज, त एक काम कर, ई बिल्डिंग मन ला दे दे किहिस। ई बिल्डिंग मन ला दे दे, जेकर उद्घाटन में गे रहा तेला। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भोलेनाथ कथे, राख ले कि, राख ले। माता पार्वती के मुंह एकदम तुतरू असन हो गे वो। कलई हो बनवाए हे बिचारी ह। यानी ओ पार अउ ओ पार अउ कलई हो बनाए हे। अउ ओला सब ला बाम्हन दक्षिणा म दे दिस भगवान भोलेनाथ। माता पार्वती कथे, हत रे बाम्हन, एकाध ठिन खोली वोली ल मांगे रहते, पूरा बस्ती ल मांग लिस। यानी कहाँ एक ठिन घर बना ल केहेंव, एला बाम्हन दक्षिणा म दान कर दिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, अब मन उदास हो जाथे ना, त चेहरा बिनसुर मुड़ के दिखथे। मन उदास रथे त चेहरा बिनसुर मुड़ के दिखथे, रोनहुच मुंह हो जा रथे त तुतरू बरोबर। नइ ते हाँसबे ततका बेर चेहरा एकदम खिल जाथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। एको घाव रो के देखहू गा, रोवत रहू ततका बेर दर्पण में देखबे, मुंह बिनसुर मुड़ के दिखथे। हमर घर उसने रोवत रहिस, अउ रोवत रहिस तहन दर्पण ला देखा दो, ए कोन ए दई, ते थरस। हाँ। त रोबे त चेहरा बिनसुर मुड़ के हो जाथे, अउ हाँसबे त चेहरा खिल जाथे। तेकर सेती तो फोटोग्राफर मन कहत रथे, "स्माइल प्लीज।" काकर सेती? हाँसबे त चेहरा निखर जाथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ये सब बात माता पार्वती के मुंह उतर गे, हत रे बाम्हन, एकाध ठिन खोली वोली ल मांगे रहते, पूरा बस्ती ल मांग लिस कि। अब फेर मंतर वंतर पढ़िस रावण, फेर पीला चावल फूल धरा दिस। भोलेनाथ कथे, अउ का खांगे? भुरसी दक्षिणा, भुरसी दक्षिणा। भोलेनाथ कथे, जब बाम्हन दक्षिणा ल ते तोर मन के मांगे, भुरसी दक्षिणा ल घलोक तोर मन के मांग ले कि। उही कर बिगड़िस हे रावण। ओतका दिन ले चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता कहलात रहिस हे। जइसे सोन के बस्ती ल बाम्हन दक्षिणा म पा गे, रावण के मति भ्रष्ट हो गे। कसरहा हो गे वो रावण, सोन के बस्ती ल पा के। का चीज ला मांग लिस?